आज तक भोजपुरी इंडस्ट्री में हम हॉइसन टेलर ना देखले रहिए भैया। खेसारी लाल यादव भाई का बना दिला मर्दे। और भोजपुरी में हॉइसन फिल्म भोजपुरी में आज तक हम सोचले ना रही कि कब हतनो बढ़िया फिल्म बन सकेला। हाँ भैया, खेसारी लाल यादव के एकदम ब्लास्ट बहुत खतरनाक फिल्म आइलो। जौन फिल्म के नाम हो रंग दे बसंती। भैया खेसारी लाल यादव फिल्म खातिर बहुत मेहनत के बड़ा। एक में इतना खतरनाक खतरनाक रोल खेसारी लाल यादव के बा। एक्टिंग, एक्शन, कॉमेडी, इमोशनल सब चीज खेसारी लाल यादव के बा भैया। बान खेसारी लाल यादव ब्लास्ट लकीर खींच दिल भोजपुरी में। अब तोहरे पर सब कोई रेंगी। खेसारी लाल यादव वैसे लकीर खींचले बड़ा कि भोजपुरी में भैया कम से कम देख के वैसे को तो टेलर बनावल हो। वाह खेसारी लाल यादव वाह मर्दे। तारा लगे के बा पूरा बिहार का पूरा देश देख के भकुआइल बा। भोजपुरी इंडस्ट्री में ओकनियो के आवे के पड़ी। भोजपुरी के देख के भागत सन ओकनियो के आवे के पड़ी। भोजपुरी इंडस्ट्री में काम करिए सन। खेसारी लाल ऐसा फिल्में निकाल भैया कि पूरा एकदम बिहार के कोना कोना भैया खेसारी लाल के एकदम जलवा बा।